जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ मैं हूँ तुमन के मामी। अउ यहाँ का बनावत हे? रोटी। भूख लग गे हे? मोला नहीं लगे, मोर पति देव लग गे। तो कल ये मोला नहीं लगे हे संगवारी हो। नहीं लगे हे? लगे हे तो रोटी बनावत हे। अउ का का हे देखा? रोटी अउ सेवई। देखा। तो ये दे संगवारी हो, मैं ह दुकान में सेवई अउ ये हरे खोपरा अउ हे ये दूध अमूल के अउ इलायची अउ टाइम पास हरा मटर। त एती बर तैयारी चलत हे तुहर मामी के बर। आज मीठा खाए के मन लगिस हे, त आज ही खा के मन मढ़ा अउ मीठा में। बहुत अच्छा लगथे सेवई संगवारी हो। पहले यही वाला ज़्यादा आवे, लंबा लंबा वाला हवा, 5 रुपया मिले। अब एकर रेट बढ़ गे हवा। है ना? छोटे छोटे वाला सेवई आइसे, तो छोटे छोटे वाला ओतेक अच्छा नहीं लगे, जेन पुराना हे हवा तेने ह ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, लंबा वाला। अउ का देखत हस ओती? सीरियल। अप्सरा देखत हस। अप्सरा। अक्षरा? अप्सरा। अप्सरा। ये रिश्ता क्या कहलाता है? अरे कुछ छरा छिट कर है हमला, का मतलब? एती बर हमर बनर दिया खाए के। तो आगे प्रोसेस वो देखाही तुहर मामी ह संगवारी हो। तो संगवारी हो, कढ़ैया गरम होवत हे, तेल भी हल्का सा। कलर ला देख तो, रेड हे तो खुद। तो का हो गया? रेड वाला है वो, रेड भी। वाइट अच्छा लगता है। दे है वाइट है, वो रेड है, का देखा? एखर कलर का होथे? दोनों मिक्स रही बढ़िया। ये वाले खाए हस? ऐसने? वो बेकार बनावे लगथे। ना? नहीं खाना है मोला, मोला नमकीन वाले जी? नहीं खाना है नमकीन वमकीन। हाँ, कितना अच्छा लगता है टेस्ट, खा के देखिए। खवा देबे तो। बनाऊंगी मैं आपको। ये वाइट है ना? दोनों एके, लेकिन अलग-अलग है ना। यहाँ एके में गुरमिटी आए का उल्टा फाड़े है, देखा रे। इसने अच्छा लगथे ना, बढ़िया लंबा लंबा। गुला डाल ना। गुला। देखे सब चल देख के चटका मत कहा ले। यार, नहीं। थोड़ा इसे फुरिया दे। इसने लंबा लंबा वाला अच्छा लगथे संगवारी हो, अउ टूटे वाले रहिथे तेन ह ओते वो अच्छा लगथे, फेर एह ज्यादा अच्छा लगथे। पकेन दे। अरे बस, बस भाई, बस। बस ना रे। तो हरे खोपरा संगवारी हो। अब ये देती बर जल्दी जल्दी रोटी बना ली, दू दू तीन तीन ठा खा लेबो संगवारी हो। भारी फास्ट बेलत हे संगवारी हो नानू ह। ए दे संगवारी, मस्त फूले फूले रोटी बन गे हे। अब सबर नहीं होत हे भाई, लेकिन का करबे, एक साथ खाबो सब झन मिल बांट के। हमारे थोड़ा सब्जी बचे रहिस उतना टाइम के, गोभी आलू ते ना, वो दे हमर रोटी आ गे हे, वो में हे सेवई, अब फिर खाबो एक साथ। रोटी। थोथली हो गे संगवारी हो, देखा, गिरा देथे। आवाज नहीं है, डोकर मारे। कलर मस्त दिखत हे। चिंटू ला उठा दे। तब जुड़ा जरी तो हल्का मचा दे। त संगवारी हो, हमन खा पी डरे, है ना, 4 बज गे, अउ ओती बर तुहर ममा इतका कन खा डरे, बैठे, उठे नहीं सकत हे, बैठे हे, देखा। अउ दीदी अभी खात हे, तब जाथन कपड़ा उपड़ा धो लेथन अउ काम बूता करबो। अब 4 बज गे, ओकर बाद फिर मिलबो। चिंटू अभी सोए हे, ओकरो बर रख दिए हमन, काबर कि उठथे त पानी बिस्किट मांगथे ना, तेकर ले। चला अब कपड़ा निकाल के जाथे, ओकर बाद फिर मिलबो। तो संगवारी हो, अभी रात के 8 बज के 19 मिनट हो गए हवय, अउ हमन खाना पीना खा डाले हन, अउ खाना पीना खाए के बाद हमन आ गए हन टहले बर, काहे कि आज शाम को नहीं आ रहे हैं ना। टाइम देखल, 8:20 हो गए। बहुत मजा आता संगवारी हो। अउ भैया अउ चिंटू दोनों झन नहीं आए, बस मैं, दीदी अउ तुहर मामा तीनों झन आए हन। तो एक राउंड अभी लगा डरे, एक राउंड अउ लगाबो। देखा थन, मन करी त दो तीन, हाँ। देखा तो नहीं आओ कहाँ से। मजा आथे, मोला लगत हे मैं दो तीन राउंड अउ शायद घूम ले। हाँ। कौन साइड? ओती अंधियार रही था। नहीं भैया, जेती ल नहीं देखे हम, ओती नहीं जाना। नहीं देखे हैं बस। यही है, ठीक है रे। हाँ, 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 दो जगह जाबो आगे। ये है, हवा तो मत कहाँ बेकार है। ये अच्छा है। तो चला फिर टहले थन, ओकर बाद फिर मिलबा। अरे हो, बिहनिया हो गए हे, सवेरे के आप मन ला राम राम, जोहार। अउ एती बर नाश्ता बन रहा है, चिन्नी कस छेदा छेदा चीला रोटी खाए जी। मोर दुलरवा देवर खटिया तरी गुदुल गुदुल खाए जी, त नानू के देवरे नहीं है। काका बड़ा के नहीं है का? तो इसमें है, इसे मामा फूफू, ये काका बड़ा। अच्छा, हाँ, काका बड़ा। काका बड़ा किसी नहीं। दू दू झन। तीर में नहीं रहे, लेकिन मामा सब के हवय, सब में हवय। तीर में नहीं है, कहा था रे, मतलब सब में हवय, मोर खुद के नहीं है, बस। ऐसे वही कहा था। तो इधर नानू ह चटनी पीसही, आ एती बनावत हे चीला। अब मैं ह चीखहूँ चीला ला, कैसे बने, कैसे नहीं बने। बढ़िया नहीं बने हे। तो शुरू के संगवारी हो, चीला ह अइसनेच बनथे, टूट जाथे, पलटे नहीं। बढ़िया। अब तो नवा चावल के चीला खाए मिलही संगवारी हो, दिसंबर तक। पुराना चावल के। पुराना चावल। त संगवारी पूरा बन जी, ओकर बाद फिर खाबो।